अचोत आसाऊं करयूं अज दूला जो दीदार। जल थल अंबर में जले जहिंजी ज्योति जलवेदार। मीरे घोड़े ते आसवार मुहिंजो झूलन झूलंदो अचे। तू आलम जो आसरो तू ही ओखिए जो आधार। बेवाहन जो वाह तू दुबरन जो दातार। यतीमन जो यार आहे तुड़ेरो लाल तू। आऊं दुखियारी तू हिंजे दरते आयस दूला लाल। मुहिंजाए बन दिस जाए उड़ेरा लाल। नंग रख जाए नंग पाल बाण बलाई जाए भाल। उत्तर डोंथ आयो सूदो सांवल शाह। वण दिन सब सावा थया सावो थयो गाहू। मां विचवे थी पुट खे बचा मखन वठी खा। दूरंदो ताराजी में पैसे लगड़ो पा। अहड़ो सूदो सांवल शाह जो दींदो दान संगत खे। लालण लालण मां करिया मुहिंजो लालण खे हड़ी कोन। मां बारिया थी लकड़ियो मुहिंजो लालण बारे बुन। अण लालण मुंह में केड़ियूं दीदी ओ चोलकी वेठे तू घाट में। दरिया संदे दरते छुहारुन जो बाग। जे सुम्हियो पयो आही निंद में त जागी गाई जवाब। हाणे दे संगत खे लाग संगत तू हिंजे आसरे। दरिया संदे दरते बड़ी पुरानी मथा झिरमिर मीह जी पासन खां पानी। झूलण खे से बाणे जो गारो गलते न पवे। अचन जी आस करे तो वट घोट घणा। बया पे दातर डहे में तो में मड़द मण्या। जोशी जुग गणा जो कायम आही कल जुग में। कायम आही कल जुग में लाल कायम तू हिंजकम। उतारे अरवाह खां गामो लाहे जे गम। हण रख जाए लाज शर्म जोद किया साण गुजार जाए। दूला संदे दरते मां आयस सानू कीर। जोत जागम दे मोडी ठी मुहिंजी दिल खे आयम धीर। हणे पुजाइंदो जिंदा हफीर। उम्मीदो आस वंदन जूं दूला तू हिंजे दरते पलव जे पाई। दातार दराए लंजा अर्ज ऊनाई। हणे असां आही जे वापारी हर नाम जा। सुबह जो उठी करे करियो दूला जो दर्शन। पाप कच्ची पासे थया मुहिंजो ताजो थिए दो तन। अहड़ो लाल रतन जो जोड़ी मुँह जोड़े जहान जो। जिंजी पत पानी आते तिंजा सलाथी आसावा। कहिंजी सालह साण अच केर कर दावा। तोड़े कम करिन लावा तभी साहब खणी सबला करे। दूला तू हिंजे दरते करिया तू अरदास। नाम पहिंजो दे छिप में मन खे दे विश्वास। बिखरन खे दर पर हिंजे दा कजा केन निरास। पूरी कजाए आस पहिंजो जाने सिंधी